औकात जी ॻाल्हि न कर पुट। तुंहिंजी बंदूक खां वधीक माण्हू असांजे अखियुनि खां ॾिसंदा आहिनि। मुंहिंजा इरादा साफ़ हूंदा आहिनि, इन करे माण्हू पंहिंजे ख़िलाफ़ हूंदा आहिनि। ऐं ॿुध, इज़त मिले थी त हज़म कर, न त फ्री में बेइज़त थींदे। ऐं असांजे ख़िलाफ़ ओतिरो ॻाल्हाइजां जेतिरो सुभाणे बर्दाश्त करे सघीं। ऐं हा, जीअं तूं सोचींदो आहीं मां तीअं न आहियां, ऐं जीअं मां आहियां तीअं तूं सोचे बि नथो सघीं। ऐं हा, जिते तुंहिंजी सोच ख़तमु थींदी आहे न, उतां मुंहिंजी स्टार्ट थींदी आहे।